तो वा दासी जो थी उसको समझाती भी है, ये आड़े ताले की बात सै। उसके बाद में दासी ने काफी कहा उसको कि तू, तेरा यो बुलाया जब नूणादे ने। हाँ, नूणादे की दासी ने। हाँ, नूणादे थी। इसका तो कोई कसूर भी नहीं है, तू खामखा के लिए पड़ रही। बोली सिर कटवा दूंगी, जन बच्चा कोल्हू में पड़वा दूंगी, जब तू फालतू बोली। अब दासी थी बेचारी, चुप रह गया कहीं हो। हो बेईमान। ये बेईमान तेरे फंदे में यो पूरण भगत है था के। एक फिल्मी गाणा आया, प्रोफेसर फिल्म में, न्यू की नकल मार राखी पंडित लख्मीचंद ने। आवाज दे के हमें तुम झपताल में ये, झपताल में। अच्छा, न्यू की नकल मार राखी पंडित जी। अरे, पंडित जी की नकल कर रखी है। हाँ, पंडित जी की नकल। हाँ। तेरा कितने गाना की? फिल्मी वाला। तेरा कितने गाने बताऊंगा मैं आपको? एक दो नहीं, तेरा कितने। हे पूरण भगत पह था के, ये पुतली बण बोनी फेरी दी, कई बै माता कह के फेरी थी। ये पुतली बण बोनी फेरी दी, कई बै माता कह के फेरी थी। ये जोण से फंदे में घेरी थी, उसमें यो भगत फह था ये। ये चीज, ये इनको गाने वाला नहीं रहा। कौन झपताल बजाओगा, एक सोचने की बात है। अच्छा, वो साजन दे कौन रहे जो पंडित जी के पास थे? हाँ, इतनी मेहनत कौन, हाँ, कौन करना है? अरे, किसका झपताल? या झपताल में विशेष रूप से जो 11 मात्रा बजती है, 10 मात्रा, 10 का झपताल हो सै। तो झपताल में 10 मात्रा, ये छह है दादरे में, ये कोनी बात। कई बार हम गाने गुने बजा जां बैठ के ना, बढ़िया बढ़िया जो गाने, पुराने गाने।